हई वकील साहनी फकुआ के आगे बड़ा सोनपुर पहले जा घाट से दुगो लगावे खातिर हो ए वकील साहनी है ना तक है नहीं इस सिवान के शेर हा आ तू एगो छपरा के शेर हुआ तायाज गुंजन कैसेट कंपनी में दिखा दे कि तू असली शेर हो कि हम असली लाल भाई बड़ी ऐठल आ ऐठ के बैठ गइल त ऐठल कौना काम के बा काजी नाम हमार वकील ह हम जज के सामने अपना बहस करब कि जज मजबूर होके बेल दी ना मनब त जेल दी आ जेलों में खचराई करब त सेल दी आ वहू से ना मनब त 3 नंबर में धके टेल दी। अच्छा भैया ध्यान दे हम ब्यास और लाल साहनी ग्राम सरेया थाना हुसैनगंज जिला सिवान बिहार के निवासी बनी तमाम भोजपुरिया समाज के यूपी बिहार झारखंड जहाँ तक ले हमार भोजपुरी भाषा बोलल जाला सब भोजपुरिया भैया खाए हम प्यार खातिर अभिलाषी बनी। आज बड़ी खुशी के बात बा ए मुन्ना हई वकील साहनी फकुआ के आगे बड़ा सोनपुर पहले जा घाट से दुगो लगावे खातिर हो ए वकील साहनी है ना तक है नहीं इस सिवान के शेर हा आ तू एगो छपरा के शेर हुआ तायाज गुंजन कैसेट कंपनी में दिखा दे कि तू असली शेर हो कि हम असली कहले कि हमार नाम हो वकील हम जीरा पर जीरा करी ले तो तहार नाम हो वकील तो इनकर नाम है अवधला तारा सर ब्यास में सब पीठी पर खींच ले छा तू ब्यास ना हो वकील साहनी हमरा बुझाता कि तू रौजा मेला के गाय भैंस के हुआ दलाल आई आज दुगोला के माध्यम से गुंजन कैसेट कंपनी जेकर प्रोपराइटर बनी भाई डीएन सिंह राठौर जी आई एगो गीत के भाव लगल एक जना एक जनी से कहल है कैसे लगही पिया पर छे नहीं फंस गइलू तू यार से लगही पिया पर छे नहीं फंस गइलू तू यार से पता चली जहिया भेंट होई भतार से वो दिन पता चली जहिया भेंट होई भतार से में भरमत रहलू बन के कुकुर बिलार हो बड़ा निहोरा पर तब भइले मालिक के उपकार हो हाँ 84 में भरमत रहलू बन के कुकुर बिलार हो बड़ा निहोरा पर तब भइले मालिक के उपकार हो मानो देहिया मिलल बाटे सोचा तनी विचार से तोहरी पता चली जहिया भेंट होई भतार से वो दिन पता चली जहिया भेंट होई भतार से
तड़पत रहलू हर पेट में अपना माई के वादा कैलू भजन करे आके रघुराई के गर्भवास में तड़पत रहलू पेट में अपना माई के वादा कैलू भजन करे आके रघुराई के ई गीत लिखल हकाम निवासी दांत के डॉक्टर टूना दुबे जी के टूना धलाल कहे टूना धलाल कहे मुकुर गइलू सरकार से पता चली जहिया भेंट होई भतार से दिन पता चली जहिया भेंट होई भतार से आई भैया आज एगो हम कथा रखतनी महाभारत खील भाग हरिवंश पुराण से भगवान श्री कृष्ण और रुक्मिणी के विवाह कभी का भाव लगल तो सुनो हो ज्ञानी सुनो हो ज्ञानी एक सुंदर कहानी हाँ सुनो हो ज्ञानी एक सुंदर कहानी सुनो हो ज्ञानी एगो सुंदर कहानी सुनो हो ज्ञानी एगो सुंदर कहानी एक समय के बाद में भैया द्वापर युग की कथा हो गुरु जी हमारे शहर लिखतनी व्यासों के व्यास शिरोमणि श्री सुखनंदन जादू जी के एक कथा के पहले एक शहर के भाव लगता विदर्भ देश के राजा भीष्मक हुए वीर बलवान धर्म धुरंधर प्रतापी थे क्षत्रिय वंश महान भैया विदर्भ देश के राजा भीष्मक रहले जकरा राज के राजधानी कोंडिलपुर में पड़त रहे राजा भीष्मक के 5 गो बेटा रहले और एक बेटी रहली जकरा जाना बेटी के नाम रुक्मिणी रहे एक दिन के बाद तो राजा भीष्मक के बेटी तो राजा भीष्मक के बेटी हर रुक्मिणी दुलारी प्राण से प्यारी रहली हर प्राण से प्यारी रहली अंग अंग खिलल काचा नार प्राण से प्यारी रहली अंग अंग भैले एका चनार प्राण से प्यारी रहले भैया 5 गो भाई भऊ जल के दुलारी प्राण से प्यारी रहली 5 गो भाई भऊ जल के दुलारी प्राण से प्यारी रहली 5 गो भाई भऊ जल के दुलारी प्राण से प्यारी रहली रूपवा के रहली भानादार प्राण से प्यारी रहली रूपवा के रहली भानादार प्राण से प्यारी रहली एक
एक दिन नारद बाबा जपत मुरारी विदर्भ मझारी ओइले एक दिन नारद बाबा जपत मुरारी विदर्भ मझारी ओइले राजा भीष्म के दरबार विदर्भ मझारी ओइले राजा भीष्म के दरबार विदर्भ मझारी ओइले राजा भीष्म अपना पूरा फैमिली के साथ में पूरा परिवार के साथ में अपना सिंहासन पर बैठल रहे वही बेरा बीड़ा बजावत हरि गुण गावत नारद बाबा आ गइले तब बीड़ा बजावत नारद बाबा आ गइले हरि गुण गावत नारद बाबा आ गइले बीड़ा बजावत नारद बाबा आ गइले हरि गुण गावत नारद बाबा गइले हरि गुण गावत नारद बाबा गइले बीड़ा बजावत हरि गुण गावत नारद जी राजा भीष्म के दरबार में पहुंचनी राजा भीष्म देखले वकील साहनी एंगन समझा के गावे के बा कथा केंगन गवाला सीखा यही ने दर्शावे के बा जहां एगो पेगो कइल तारा बीमारी डेंगो धइल ताकत रहो एगो शहर के भाव लागल हृदय भैया कैसे तंत्र का जावना के बिया समझनी तब पाई निकलो जावना के बिया समझनी तब पाई निकलो जावना के भाई समझनी राजन बाबू इ त कसाई निकलो आ एकरे के तो हम कुआर जान के बिया कोई नहीं है मनोज शर्मा प्यास की इ त सात लड़का के माई निकलो जवाब देवे के बता राजा नारद जी के देख करके सिंहासन छोड़ करके उड़ के जा करके गोड़ पकड़ गइले गोड़ छाल रहले गंगा जल से बाबा के चरण धोले चमृत पान खइले पूरे परिवार के लोग पियोले राजा भीष्म कहले कि ए बाबा और बड़ी खुशी के बात बा कि रौरा हमरा दरबार में वइनी है बेटी हमार शादी करे जुग हो गई बड़ी इनकर हस्त रेखा देखी कि इनकर दुल्हा इनका जोगे दुल्हा की बाई दुनिया में उन्हीं से अपना बेटी रुक्मिणी के हम विवाह करते कैसे बाबा जब रुक्मिणी के हाथ निकलवा करके दिखले तब मुस्कुरात रहे नारद बाबा कहत रहे कि ए राजा बा हाथ ना सुनत बाबा मन मुस्कइले बोले ले बचन विचार है हरे राजा हो ताहर बेटी जग जननी हरे लक्ष्मी जिली हलिया रहे मथुरा में जन्म ले के जे गोकुला में खेल ले हरे कंस के कइले संहार है सब क्षत्रिय लोग के हर मन मरदन करी है ब्याह करके करी है विवाह बिहार है अरे ब्याह करके करी है ब्याह है पुरुष
प्रकृति हरे कृष्ण रूप मीरा हरे सुखनंदन जगत आधार। नारद जी कहने की हे राजा तहार बेटी जन जन्म ले बड़े इस साधारण लड़की ना है साक्षात माई लक्ष्मी है जन तरह की रुक्मिणी रूप में जन्म ले बड़ी जे मथुरा में जन्म लेकर के गोकुल में खेलल जे कंस से संहार कई वही भगवान श्री कृष्ण से अपना बेटी रुक्मिणी के तू विवाह कर दो। बाबा के बाद नारद जी के बाद मैं परिवार के लोग के अच्छा लागल बढ़िया लागल कि बाबा बढ़िया उपदेश देतानी बढ़िया सलाह देतानी। लेकिन राजा के एगो लड़का रहे जना का नाम रहे रुक्मी उठ के खड़ा हो गई और कहत कि ए बाबा ए बाबा कहता था कि काहे करतारो हिर के पराई बाबा दोनों भाई चरवले वृंदावन में गाई बाबा दोनों भाई चरवले वृंदावन में गाई बाबा। छतरी के समाज में एगो ओहिर के बड़ाई रो करतनी हम जानत तनी नहीं भइले संस्कार दोनों रह गइले गांवार हो नहीं भइले संस्कार दोनों रह गइले गांवार। कवना आश्रम में कवना आश्रम में पढ़ले पढ़ाइए बाबा दोनों भाई चरवले वृंदावन में गाइए बाबा। दोनों भाई चरवले वृंदावन में गाइए बाबा। ए बाबा सुनिए कोइले जरा सुन से पे नइखे जिंदगी के खैर कोइले जरा सुन से पे नइखे जिंदगी के खैर। भैया कहत रुक्मी ये नारद बाबा बन के कीदड़ कमना बन के कीदड़ कमना बन में भाग पराइए बाबा। ए बाबा दोनों भाई चरवले वृंदावन में गाइए बाबा। दोनों भाई चरवले वृंदावन में गाइए बाबा। हमरा से वो कृष्ण और बलराम के बड़ाई मत बतियाई बोले कि हम जीवन नहीं हम जानता नहीं कैसे वही यही है भीष्म राज दुलारी के राज कुमारी के ना कैसे वही भी यही है भीष्म राज दुलारी के विदर्भ राज कुमारी के ना छतरी के लड़की से विवाह कैसे करी हम जानते नहीं उनका बाप के भी हाल। उनकर बाप कंस के रीढ़ी उनकर बाप कंस के रीढ़ी कैसे ले जाई है रुक्मिणी उनकर बाप कंस के रीढ़ी कैसे ले जाई है रुक्मिणी
में सालाना बनी है वो हिरगो पया नारी के विदर्भ राजकुमारी के ना। ए नारद बाबा हमारा बहन के विवाह जीते जी कृष्ण से ना हुई, हमारा बहन के विवाह हुई चेदी देश गंभोज के लड़का शिशुपाल से हुई। इतना बात कह के वो सभा से बहरी हो गई, चल गई। इन्हें जरा संत के लगे, इन्हें सखी लोग रुक्मिणी से पूछल कि का हो तहार का मन बा, तू केकरा से बियाह करबू? शिशुपाल से बियाह करबू आके कृष्ण भगवान से विवाह करबू? तो रुक्मिणी कहतरी कि मन में बस गईले मोहन मुरारी, हर जब से कह गईले नारद ब्रह्मचारी, मन में बस गईले मोहन मुरारी। रुक्मिणी कहली कि हे सखियो, नारद जी के मुंह से कृष्ण के वो बांसुरी बजाए वाला के वर्णन सुन करके हम बियाह करे तो कृष्ण से बियाह करे, न तो जीवन भर हम तुम्हारे रहे। आइने रुक्मी कोइल बा जरा संत के लगे आ जा करके कहता कि हे जरा संत, हमारा पिताजी, हमार दादा, भाई, माई, पूरे परिवार के लोग के मन बा कि कृष्ण से रुक्मिणी के विवाह कर दहल जा, तहार कार आई बा। रुक्मी के बात सुनकर के आजारा संत कहता कि सगाई शिशुपाल से होई, शिशुपाल से होई हो, शिशुपाल से होई हो, सगाई शिशुपाल से। इंसानी मर्दनवा को नहीं हम मर्दनवा, तू गावेला तर मौ गावा को नहीं गावेला। अरे सगाई शिशुपाल से, अतर वही सब परी लाठी बच जाई, सगाई शिशुपाल से होई। सब परी लाठी बच जाई, सगाई शिशुपाल से होई। कि ना कोनो कीमत पर कृष्ण के संग विवाह तारा बहन रुक्मिणी के ना हुई। आ रुक्मी ए से विरोध कइले रहे कि रुक्मी जो रहे सहयोगी रहे जरासंध के, आ जरासंध के दामाद कंस रहे, आ कंस के वध भगवान श्री कृष्ण जी कइले रहे। ए से रुक्मी ना चाहो कि हमरा बहन के विवाह वो कृष्ण से हो। शादी शत्रुता मित्रता होला समान के साथ। राजकुमारी कैसे जई हर कृष्ण वाला के हाथ, तो शादी कृष्ण से जदी हो जाई तो छत्री के ना को कोटी जाई, सगाई शिशुपाल से। अरे सगाई शिशुपाल से तो रही सब बड़ी लाठी बच जाई, सगाई शिशुपाल से होई। सब बड़ी लाठी बच जाई, सगाई शिशुपाल से होई। रुक्मिणी के स्वमर रचाई, देश देश में पाती जाई, छत्रपति राजा जे होई उहे स्वमर में आई। कृपति न जाई मथुरा में, सिंहासन नाती आई, सगाई शिशुपाल से होई। अरे सगाई शिशुपाल से होई। तो सुखनंदन गुरु से गीतिया लिखाई, सगाई शिशुपाल से होई। गुरु से गीतिया लिखाई, सगाई शिशुपाल से होई। कथा ये जो हमारे विराम लगा था वकील भाई, आओ आओ आ करके आगे गा के सुनावो, ना तो ढोलक झाल उठाओ, आ सीधे सोनपुर पहले जा घाट। भाई अवधलाल साहनी जी उर्फ निषाद बाबा के माध्यम से रहुआ गुंजन म्यूजिक के माध्यम से जेकर प्रोप्राइटर मालिक माननीय भैया व्यास डॉक्टर DN सिंह बानी बहुत बढ़िया अपन अदा करके अवधलाल भाई